अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु सूराबाया में हिते हिकिड़ी मस्जिद आहे, उनखे ॾिसणु वञा पियो त हिते रस्ते में ही जेके आहिनि से समोसा वग़ैरह मिली विया, सो इहे बि खायूं था। मस्जिद अम्पेल जे बारे में बि कुझु ॻाल्हायूं था। हाणे हीअ बाज़ार ईअं ई आहे, रस्तो ईअं ई आहे जीअं पाण वटि दरगाहूं वग़ैरह हूंदियूं आहिनि सिंध में या पंजाब में, अहिड़े क़िस्म जी आहे। थोरो मस्जिद सां गॾु वरी दरगाह बि आहे हिकिड़ी। सो ही बिल्कुलु उहो इन्वायरमेंट आहे जेको पाण वारो हुते सिंध में हूंदो आहे। शाह लतीफ़ जी दरगाह आहे, कलंदर शहबाज़ जी आहे, त हुते वरी बाज़ार वग़ैरह जो इन्वायरमेंट को हूंदो आहे उहो हुते। हिते वरी इहे अतुर थिया, हिजाब थिया, अबाया थिया, कपिड़ा हिते जा अरबी अतुर आहिनि, अगरबत्तियूं आहिनि, खाधे पीते जा सामान, इहे मज़हबी शयूं आहिनि जीअं मुसला, जीअं सजादो चवनि था हिते, इहे सभु शयूं हिते, तस्बियूं, इहे सभु शयूं हिते मिलनि थियूं। ही आहे उहा मस्जिद, हिनखे अरबी मस्जिद बि चवनि था, पर हिन जो नालो जेको असल आहे उहो अम्पेल आहे, मस्जिद अम्पेल सूराबाया जो। जेको शुरूआति हिन जी कंस्ट्रक्शन जेका आहे सा हिते जो जेको वली औलिया आहे अम्पेल, सनन अम्पेल, उन शुरूआति कराई हुई हिन 1420 में, 1420 या 1421 में। सो इहा जेका मालूमात मिली आहे मूंखे हितां, उहा तव्हां सां शेयर कयां थो। हिन में काठी जो बि कमु थियल आहे। हिन में चवंदा त काठी में किली जेका हूंदी आहे कोको, उहो इस्तेमालु थियल कोन्हे। बेसिकली हिन जो आर्किटेक्चर जेको आहे सो जावानीज़ आर्किटेक्चर आहे, जावा वारो, पर हिन में अरबी इन्फ्लुएंस किथे किथे नज़र अचे थो, ऐं चीनी इन्फ्लुएंस बि आहे, ख़ासि करे जेके डेकोरेशन वग़ैरह इन में थियल आहिनि, जेके चिट या अहिड़ियूं शयूं आहिनि, उहे वरी कुझु चाइनीज़ स्टाइल वारियूं आहिनि। सो इहे हिते हिन मस्जिद में आहिनि। इहे हिकिड़ी इंडोनेशिया जी जावा जी हिकिड़ी पुराणे में पुराणी मस्जिद चई सघूं था, या चंद जेके पुराणियूं मस्जिदूं आहिनि उन्हनि मां ही चई सघूं था। काफ़ी वॾी मस्जिद आहे ऐं ख़ूबसूरत ठहियल आहे। हाणे हिनखे जेको ठारायो हो सनन अम्पेल ठारायो हो। सनन अम्पेल इहे हिते जा जेके 9 वली औलिया गुज़रिया आहिनि जावा जा, उन्हनि जा हिकिड़ो हो। ऐं उन जी बि ॻाल्हि जीअं मौक़ो मिलियो त तव्हांखे ॿुधायां थो। पर फ़िलहालु जेको आहे सो इहो त ही मस्जिद जेका आहे, हिन सां गॾु हिकिड़ो मदरसो बि ठारायो हो सनन अम्पेल। सो सनन अम्पेल इहो कमु शुरूआति 1420-21 में करायो। ऐं सनन अम्पेल असल में हिते, हाणे इहे 2 रिवायतूं आहिनि। माण्हू चवनि था, के चवनि था त इहो तव्हां ईरान मां आयो, ऐं जो को चवनि था त न इहो चीन मां आयो हो, पर ईरान मञा पोइ सेंट्रल एशिया, पोइ हीअं जेके इन पासे विया, पोइ वरी चीन में, पोइ मिंग डायनेस्टी में जॾहिं इहो हूंदो हो चेंग हो, एडमिरल चेंग हो जेको हो, सो सेंट्रल एशिया जो, पोइ उन सां जेके गॾिजी विया हुआ मुस्लिम जेके सेंट्रल एशिया मां उतां थी फिरी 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 पोइ त ही चवनि था सनन अम्पेल जी पैदाइश हिते जी आहे, चाइना जी आहे, वियतनाम वारे इलाइक़े जी आहे। पर उन खां पहिरीं जेको आहे सो हिन जो वालिद साहब हिते आयो हो, मौलाना मलिक इब्राहिम। सो मौलाना मलिक इब्राहिम खे जेको आहे सो पहिरियों जावा जो पहिरियों वली चवंदा आहिनि। सो ऐं ही जेको आहे सनन अम्पेल जेको आहे सो नंबर 2 ते अचे थो, पर वधीक अहमियत जेका आहे सा हिन जी आहे, सनन अम्पेल जी आहे। हिनखे थोरो वधीक अहमियत इन करे आहे जो हिन ही मदरसो बि ठारायो, हिन ही मस्जिद बि ठाराई, ऐं हिते जेको इस्लाम जी जेका प्रोपेगेशन आहे ऐं पखेड़ आहे, उहा जेका मेनली जेका आहे सा सनन अम्पेल जे करे थी। सनन अम्पेल जो नालो जेको आहे सो असल में अथसि रहमत।
रिदान रहमत। हाणे रिदान हिते वरी छा आहे जो जेके उन टाइम में जेके हाई लेवल जा माण्हू हूंदा त उनखे रिदान चवंदा, जेके राजा ऐं उन्हनि खे इहो ख़िताब विताब ॾींदा या उहे रिदान सॾिबा। त ही थोरो अहम माण्हू जीअं हो त हिन जो नालो हिन सां गॾु बि रिदान जो जेको आहे सो टाइटल जहिड़ो पर हो। उहो इन करे बि हो जो पहिरीं त हिन जो वालिद आयो हो हिते जेको मलिक इब्राहिम आहे, पर पोइ वरी जेको आहे सो हिन बि जेको आहे सो उतां जिथे ही पैदाइश थी हिन जी, या त ईरान में थी हुई या जेको जीअं चवनि था चाइना वारे वियतनाम वारे इलाइक़े में थी, जिथे बि थी हुई ॿ रवायतूं आहिनि। त पोइ वरी बाद में ही बि अची वियो हिते। ही जॾहिं सनन अम्पेल आयो त इन चवनि था हिते जी जेका सुराबाया जो इलाइक़ो जेको आहे, हिते जी जेका शहज़ादी हुई उन सां शादी थी वई। त पोइ छो जो शाही ख़ानदान में ही मर्ज थी वियो हुयो, त इन करे हिन जी अहमियत जेका आहे सा वधी वई, हिन जो इन्फ्लुएंस वधी वियो। हिन जे वालिद खां बि जेको आहे सो हिन जो इन्फ्लुएंस वधी वियो ऐं उन जे करे हिन जेको आहे सो हिन वटि एतिरा वसीला हुआ जो ही जेको आहे सो पंहिंजी ठाराए, मस्जिद ठाराए, मदरसो ठाराए ऐं इस्लामी तालीम खे जो हुते फ़रोग़ ॾिए, उहो एतिरो इन्फ्लुएंस एतिरे वसाइल हुआ। हाणे ॾिसो हीअ दरगाह मस्जिद खां ॿाहिरि जॾहिं निकिरे थींदो हीअ दरगाह आहे, माण्हू अचनि था हिते ज़ाहिर ई अचनि था, पोइ नमाज़ूं पढ़नि था, दुआऊं घुरनि था, वेठा आहिनि हिते। उहो ई जेको आहे सो नमूनो जीअं पाण वटि दरगाहुनि ते ॾिसण में ईंदो आहे काफ़ी। ऐं हिते इवेंट्स बि थींदा आहिनि, हाणे परियां इलाही माण्हू ॾिसूं था आवाज़ जेके अचनि पिया हिन ते ई पोइ हिते हिकु हम थींदी आहे, नात थींदी आहे, या अहिड़े क़िस्म जो कुझु ई ॻाइण वारो सिलसिलो थींदो आहे, जीअं पाण वटि सूफ़ी कलाम थींदा आहिनि। अहिड़ो को आहे जेको ही हिननि जी चैंटिंग त न चइजे, पर कुझु मिड़ई इहो सिंगिंग वारनि उन्हनि वटि थिए पई, जेको थींदो रहंदो आहे हिते दरगाह ते। सो इहे जेके आहिनि से जेके नऊं वॾी आहे उन्हनि मज़ा ॿ ई आहिनि। पहिरियों जेको मलिक मौलाना मलिक इब्राहिम, ॿिए नंबर ते जेको आहे सो रदान रहमत, जंहिंखे सनन अम्पेल बि चवनि था। हाणे उन खां पोइ हाणे ही दरगाह अंदरि वरी लिखियो पियो फ़ोटू कढणु मना आहे, सो अंदरि वञी करे फ़ोटू माण्हू नथो कढी सघे। बहरहाल ही जेका आहे सा वरी उन दरगाह जे भर में वॾी मार्केट आहे, तमामु हिकिड़ी डिघी मार्केट आहे। ऐं उहे शयूं जेके हिते कपिड़ो लटो मिले पियो, त अबाया मिलनि पिया ऐं हिजाब मिलनि पिया ऐं तस्बियूं, मुसले खे हिते वरी सजादा चवंदा आहिनि, नमाज़ पढ़ण वारो जेको हूंदो आहे, सो उहे बि आहिनि। या दिलि आहे छपरो मार्केट चइजे या छा, या इहो ढक मार्केट जीअं शिकारपुर वारी, सो ही कवर्ड आहे ऐं सभु सामान हिते विकिरो थिए पियो, अतर वग़ैरह बि आहिनि, सभु कुझु आहिनि। सो इहो ज़िक्र पिए कयो मन जो सनन अम्पेल जो। हाणे सनन अम्पेल खां ॿियो नंबर ते हो हिनखे वली सांगा चवंदा आहिनि। हाणे वली सांगा जेके आहिनि उहे नऊं हुआ, पहिरियों जेको आहे सो मौलाना मलिक इब्राहिम हो वली सोंगो, ऐं ॿिए नंबर ते जेको आहे सो सनन अम्पेल हो रिदान रहमत। टे नंबर ते जेको थियो उहो हुनजो पुटु हुआ, ॿ सनन अम्पेल जा पुट हुआ, छो जो हिन वरी हिते जे लोकल जेका राजा हो उनजी शहज़ादी सां शादी थी हुई हुनजी, त पोइ उन मां वरी औलाद थियो। त उन मां जेको टे नंबर ते वली सोंगो हो, उन जो नालो हिते लोकल नालो सनन बोनांग,
पर हुनजो असुल नालो जेको आहे सो मखदूम इब्राहिम। ऐं हिते जेका जी पाण वटि बि इहो वलियुनि में कुझु जीअं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई आहिनि, उन जेको आहे सो शाइरी कई ऐं यकतारो ऐं इहो जेको म्यूज़िक रिदम्स राग इन जे ज़रिए जेको आहे सो पंहिंजी तालीमात अॻिते हुन वधायूं ऐं जेको आहे माण्हुनि खे जेको पंहिंजो पैगाम कन्वे कयो। त सनन बोनांग जेको आहे 3 नंबर ते मखदूम इब्राहिम जो नालो, उन बि वरी हिते लोकल जेके मौसीक़ी जा जेके आलात आहिनि गमेलान जमेलान जेके चवंदा आहिनि, जो इन मां ठहंदो आहे न ही जेको बांस हूंदो आहे, बांस खे कटे उन मां ठाहींदा आहिनि, पोइ उन मथां जी हल्की हथोड़ी वारा उहो हणिजे, उनखे काठी जो ठहियलु हूंदो, उन मां म्यूज़िकल आवाज़ जेके से टोन्स निकिरंदा आहिनि। त उहा जेका नवां मौसीक़ी ठहे थी, त उन में ई हुन जेको आहे सो उनखे ॻाए ऐं हुनजी शाइरी जो त मूंखे मालूमात कान मिली आहे, वठंदासीं। त इन सनन बोनांग मखदूम इब्राहिम जेके चवनि था, इन हिते पंहिंजो जेको आहे सो इनकॉर्पोरेट कयो म्यूज़िक खे, इनखे इस्लाम जे पैगाम खे कन्वे करण जे लाइ। उन खां पोइ जेको 4 नंबर ते हिननि जो अचे थो सनन दराजात, इहो 4 नंबर वाली सोंगो हो। इन जो नालो असल में रदान कासम हो। हाणे इहो जेको वली नंबर 4 हो, जंहिंखे वली सोंगो चवनि था, इहो इन जो वरी मशहूरु आहे त इहो जेको ग़रीब माण्हू हूंदा उन जो तमामु घणो हॾु ॾुखो हूंदो, उन सां ग़रीबनि जी मदद करणु। हाणे हिन जो लिंक त रॉयल फैमिली सां थियो हो, शहज़ादी जो पुटु हो ऐं सनन आम्पेल जो पुटु हो। त उन जे करे हिन पंहिंजा रिसोर्सिस जेके आहिनि सभु जेके आहिनि से ग़रीबनि जे हवाले कया। जिथे बि हुनजी ग़रीबनि जी मदद थींदी हुई उहा उहो कंदो हो, ऐं उते उन जे करे ई जेको आहे सो ही अब्दुल अज़ीज़ हिकिड़ो चवंदा आहिनि थी वियो माण्हू, ऐं पोइ ही जेका इस्लाम जी तालीमात ॾींदो हो त माण्हू उन जे सॾ ते मुस्लमान थींदा। हाणे हिननि में ॾिसो, चाहे मौलाना इब्राहिम हुजे या वरी ही सनन आम्पेल हुजे या सनन बोनांग हुजे या ही सनन दराजात हुजे, कंहिं बि जेको आहे सो को जहादी तौर ते फतेह करे जेको आहे सो हिते इस्लाम कोन पखेड़ियो आहे। ही सभु जेको आहे सो उन्हनि पंहिंजे कैरेक्टर जेको आहे उन जे करे जेको आहे सो हिते इस्लाम पखेड़ियो आहे, माण्हुनि खे राग़िब कयो पाण त मुस्लमान थियनि। 5 नंबर ते वरी हो सनन कुदूस, जो नालो जेको आहे चवनि था जाफ़र, पाण वटि नालो जाफ़र सादिक आहे, पर ही थोरो वरी इन जो शादिक चवनि था, जाफ़र शादिक इन जो सनन कुदूस जो। ऐं सनन कुदूस में वरी इहो ही जेको काफ़ी जेको आहे सो लोकल जेको हिंदू ऐं ॿुध मत में जेके चङियूं ॻाल्हियूं हुयूं, त उन जी हिन जेका आहे सा इजाज़त ॾिनी उहे जेके मुस्लमान थिया पे नवां, त उन्हनि लाइ जेके सुठियूं चङियूं रवायतूं चङियूं ॻाल्हियूं हुयूं मज़हबनि जूं हुयूं, त उहे भले जेके आहिनि से पंहिंजे हुन में इनकॉर्पोरेट कयो पंहिंजे हिन रूटीन लाइफ में। त उन ॻाल्हि जी परमिशन ॾिनी ऐं उते उन ॻाल्हि खे इनकॉर्पोरेट कयो। ऐं 6 नंबर ते आहे जेको सनन काली जागा, उन जेको आहे जो नालो जेको आहे सो राधन मां सईद, पर इनखे शेख मलायाब चवनि था। इन वरी इस्लाम खे पखेड़ण जे लाइ वरी कठपुतलियुनि जो इस्तेमालु कयो, कठपुतलियुनि ते जे कहाणियूं थींदियूं आहिनि पपेट्स, त उन में ई स्टोरीज़ जेके आहिनि इस्लाम जूं उहे कठपुतली वारे इहो जीअं कहाणी थींदी आहे उनमें पेश करणु, ईअं पेश करे माण्हुनि खे जेको आहे सो उहे ॻाल्हियूं ॿुधायूं ऐं उन सां जेको आहे सो चवनि था माण्हू मुतासिर थींदा कहाणियुनि मां, ऐं पोइ वरी मुस्लमान थींदा।
7 नंबर ते हो सनन मोरिया, इहो काली जगह जो पुटु हो। इन जो वरी चवनि था ज़राअत में जेके ग़रीब जेके माण्हू खेती बाड़ी जेको कंदा हुआ, फार्मिंग कंदा हुआ, उन्हनि सां जो घणो कॉन्टेक्ट हो इन। ऐं 8 नंबर ते जेको आहे सनन गुनुंग जाति गुनुंग त जबल खे चवंदा आहिनि गुनुंग जाति। त इहो जो नालो चवनि था शरीफ़ हिदायतुल्ला हो। इहो वरी ओला जावा में अची वियो, जावा बारात में। उते जेको आहे सो हिन इस्लाम खे जेको आहे सो पखेड़ियो, हिन माण्हुनि खे मुस्लमान कयो। ऐं सनन गिरी जेको आहे, इन जो जेको आहे सो नालो रादन पाको, इहो लोकल नालो आहे। ऐं अरबी नालो मोहम्मद ऐनुल यकीन। हिते वरी लोकल नाला जेके आहिनि से उहे बि मुस्लमाननि जा आहिनि। सो इहो चवनि था सनन गिरी, इहो वरी इहो ईस्ट वारे पासे हो ऐं वॾे असर रसूख़ वारो हो। ऐं मज़हबी तालीम में चवंदा इन जो वॾो किरदारु हो। सो इहो पोइ इन्हनि जे बारे में वली सांगा जेके नऊं आहिनि उन्हनि जी थोरी ॼाण मूंखे जेका मिली सा मां तव्हांखे ॿुधाई। हाणे दरगाह वारो इहो सॼो जेको आहे सो हाणे थिए पियो ख़तमु। तव्हां बाज़ार बि ॾिठी, दरगाह बि ॾिठी, मस्जिद बि ॾिठी। हाणे हीअ वज़ू करण जी जाइ आहे। हीअ एक्चुअली ही एंट्रेंस वारी जॻह ते ठहियलु आहे। हाणे वरी ॿाहिरि वञण जो प्रोग्राम कयूं था। सो फ़िलहालु अॼु बि जेका आहे सा हाणे इहा वीडियो हिते ई, ऐं सदाईं गॾु वरी कंहिं ॿी वीडियो में मिलंदासीं।